नाज़रीन 6 नवंबर 2012 ते थींदड़ अमरीकी चूंडुनि ऐं उन नतीजे में सदर बराक ओबामा जो हिकु दफ़ो ॿीहर चूंडी अचण खां पोइ अमरीका में सूरत हाल वाज़े थी वई आहे त ओबामा तारीख़ में ॿियो दफ़ो कारे सदर तौरु वाशिंगटन ऐं उन जे वाइट हाउस में 20 तारीख़ ते विराजमान थींदो। संदसि चूंड जेका तारीख़ जे हिकु अहम मौक़े ते थी आहे उन सां गॾोगॾु बराक ओबामा जी चूंड ओबामा लाइ न सिर्फ़ु अमरीका में पर सॼी दुनिया में जेके चैलेंजिस आहिनि सियासी ऐं मुआशी उन जूं ललकारूं खणी आयो आहे ऐं तारीख़ जी हिकिड़ी महांगी इलेक्शन ओबामा खटी पहुतो आहे। पर उन इलेक्शन दौरान संदसि मुल्क तारीख़ जे हिकु बदतरीन मुआशी बहरान मां गुज़री रहियो आहे ऐं तज़िया निगार चवनि था त 1930 वारे ग्रेट डिप्रेशन खां पोइ अमरीका में ही ॿियो दफ़ो वॾो मुआशी बहरान आहे जंहिंमें डेमोक्रेटिक सदर पंहिंजी इलेक्शन खटी आहे। अमरीका में $16 ट्रिलियन जो मजमूई तौरु माली खसारो आहे जॾहिं त जेको करंट फिस्कल डेफिसिट आहे उहो बि $1 खरब जेको आहे ॿुधायो पियो वञे। इन सॼी सूरत हाल में न सिर्फ़ु ओबामा खे ॾेही तौरु पंहिंजे मुल्क में तमामु घणा मुआशी चैलेंजिस आहिनि पर गॾोगॾु सॼी दुनिया में अमरीका जा जेके मुख़्तलिफ़ सियासी ऐं डिप्लोमेटिक महाज़ आहिनि उन ते बि तमामु वॾा चैलेंजिस आहिनि जंहिंखे ओबामा खे पंहिंजे ॿिए टेन्यूअर में मुंहुं ॾियणो आहे। हींअर त ॾींहं आहिनि जंहिंमें ओबामा पंहिंजूं मुबारकूं वसूल करे रहियो आहे सॼी दुनिया में ऐं मजमूई तौरु ओबामा जी इन चूंड खे सॼी दुनिया में वेलकम कयो वियो आहे ऐं ओपिनियन पोल जेके अचनि पिया उन में 76% ताईं सॼी दुनिया में माण्हुनि ओबामा जे ॿीहर चूंडणनि खे भलीकार कयो आहे। तोड़े जो सॼी दुनिया उनखे भलीकार करे पई, तमामु घणा उनखे अॻियां चैलेंजिस आहिनि। इन सॼी सूरत हाल इलेक्शन उन जे प्रोसेस ऐं उनखां पोइ जेके चैलेंजिस आहिनि ओबामा जे ॿिए टेन्यूअर में इन ते असां अॼोके प्रोग्राम में बि ॻाल्हि ॿोल कंदासीं। असां स्टूडियो में ॻाल्हि ॿोल लाइ तज़िया निगार डॉक्टर अली रिन साहब असां सां गॾु आहिनि ऐं उन सां गॾु नाज़रीन कोशिशि कंदासीं त लाइन ते बि असां सां एनालिस्ट अचनि त उन्हनि खां बि असां पाकिस्तान ऐं हिन खिते ते ओबामा जी जेके पॉलिसीज़ आहिनि उन जो पवंदड़ असर ऐं उनखां पोइ शयूं कीअं अनफोल्ड थींदियूं उन्हनि ते बि ॻाल्हि ॿोल कंदासीं। डॉक्टर साहब तव्हां इलेक्शन ॾिठी ऐं क्लोज़ली हिनखे मॉनिटर बि कयो पिए, तव्हांजो हिकिड़ो इंसाइट बि आहे, मजमूई तौरु तव्हां कीअं था ॾिसो? पहिरियां त इंटरनली ॾाढियूं दिलचस्प जेके ॻाल्हियूं थियूं आहिनि त ओबामा जेको आहे सो गोरनि जे मुल्क में कारो माण्हू हिते हिकिड़ी जुदा पंहिंजो कोएलिशन ठाहे वियो आहे जेके अचनि पिया जंहिंमें मायूं ऐं जेके मुख़्तलिफ़ नस्लनि जा जेका एथनिकल मिनारिटीज़ आहिनि उन्हनि जो हिकिड़ो वॾो अलायंस ठाहे ॿियो दफ़ो सदर बणिजी वियो आहे जेको ख़ुदि अमरीका में बि हिकिड़ो नओं ट्रेंड आहे। उन सां गॾोगॾु मुआशी बहरान ॿिया चैलेंजिस इन सॼी सूरत हाल खे कीअं था ॾिसो? ॾिसो न त जेका ग्लोबलाइज़ेशन पोस्ट सोवियत यूनियन खां बाद में हिकिड़ी दुनिया में ग्लोबलाइज़ेशन जी फिनोमेना शुरू थी। सीनियर बुश उतां माना उनजा पहिरियां इब्तिदाई जेके जुज़ा तीअं ज़माने में ठहिया, क्लिंटन 2 टेन्यूर रहियो, जॉर्ज बुश जूनियर 2 टेन्यूर रहियो, पर ट्रू जेका ग्लोबलाइज़ेशन जेका पॉलिटिक्स जी थी, तव्हां यादि हूंदो त ओबामा जी जेका पहिरीं इलेक्शन हुई उन टाइम ते पूरी दुनिया में ओवरवेलमिंगली हिकिड़ी पोल्स थियूं, उन्हनि में दुनिया जे सभिनी जेकॾहिं वोटर्स सॼी दुनिया जी आबादी कजे हा त ओबामा खटियो वेठो। पूरी दुनिया में हिकिड़ी वॾी कंसेंसस हुई त ओबामा खे प्रेसिडेंट चूंडणु खपे। पोइ वरी लोकली हुन जेके पंहिंजे उम्मीदवार खे तॾहिं मैकेन हो उनखे शिकस्त ॾिनी। हिन भेरे छाकाणि त इन जे हवाले सां काफ़ी उते जेको अमेरिकन जेका कंज़र्वेटिव सोसाइटी आहे उन वटि काफ़ी ग्रीवेंसीस हुयूं, उहे वापसि अमेरिका खे पुराणे उन ट्रैक ते आणणु चाहिनि पियूं ऐं उन्हनि हैवीली मिट रोमनी खे फंडिंग कई। पाण बिज़नेसमैन आहे, समझदार माण्हू आहे, पर उहो साॻियो जीअं तव्हां ॿुधायो त उते अमेरिका में जेका उन ग्लोबलाइज़ेशन इहो बि असरु आहे त उते मुख़्तलिफ़ सिर्फ़ु हाणे एंग्लो सेक्सन्स या प्योर गोरा न आहिनि, हाणे उते कारी आबादी रहे थी, स्पेनिश रहनि था ऐं उते एशियन एतिरो वॾी तइदाद में अची विया आहिनि। इन खां अलावा उते जी जेका वुमेन आहे जेको जेंडर वोट आहे उहो मैटर करे थो। हाणे ओबामा जी जेका आहे डेमोक्रेटिक रिवायती तरह ते औरतुनि जे लाइ सुठियूं पॉलिसियूं जीअं उनजा राइट्स एबार्शन जा राइट्स आहिनि या रिप्रोडक्टिव हेल्थ जा आहिनि या गे मैरिजिस आहिनि, अहिड़े क़िस्म जी शयुनि ते हू रहंदा आहिनि, ओपन रहंदा आहिनि। कंज़र्वेटिव रिपब्लिकन पार्टी आहे। हाणे इहा दिलचस्प सूरत हाल थी त गोरे मर्द जो वोट ओबामा खे न पियो आहे, गोरी औरत जो पियो आहे। कारनि जो 93% वोट ओबामा खे आयो आहे, 73% स्पेनिश जो आहे, 71% जेको आहे हिनखे एशियन्स जो आहे ऐं अहिड़े तरीक़े सां जेके कुझु ॿियूं मिक्स जेके रेसिस आहिनि उन्हनि जा वोट हिनखे बराबरि पिया आहिनि। त हाणे ही ॿियूं जे अचण सां हिकिड़ो दुनिया जे अंदरि जेको अमेरिकन नई सेंचुरी जी ॻाल्हि कनि था त भई नो मोर वार्स, जेको इन्हनि जी जेका वार इंडस्ट्री आहे उन जा ख़र्चा बंदि, हाणे दुनिया में ट्रेड सां, कल्चर सां या ॿियनि पॉलिसियुनि सां
अॻिते वधिणो आहे। त उहो हिकिड़ो ओबामा पंहिंजे अचण सां ई पंहिंजी प्रायोरिटी क्लियर कई आहे त भई हाणे जंग जो इरा ख़तमु थियो ऐं उन मां जेके इराक मां ऑलरेडी निकिरी चुका हुआ, अफ़गानिस्तान मां 2014 ते निकिरनि पिया, ईअं मुख़्तलिफ़ मुल्कनि में जिते जिते हिननि जो आहे कोई कन्फ्लिक्ट रिज़ॉल्व कंदा, हीअ छा चाइना सां हिननि खे कम्पीट करिणो आहे ट्रेड में। डॉक्टर साहब, अमेरिका जी जेका इलेक्शन आहिनि में एथनिक जेका कंपोज़िशन आहे, इन्फ्लुएंस आहे, उन ते ॻाल्हायूं था। ओबामा जी हिकिड़ी दिलचस्प जेका निस्बत आहे उहा सिंध सां बि आहे। त ओबामा 80s जे ॾहाके में सिंध में आयो हो ऐं हिते असांजो सिंध जो हिकिड़ो अहम ज़मींदार आहे मीर ग़ुलाम अली टालपुर साहब, उन्हनि वटि उहो महिमान थिया हुआ। मीर साहब मीर बंद अली ख़ान जा पुट आहिनि जेको सिंध जा CM बि रही चुका आहिनि ऐं हिकिड़ो दिलचस्प हुनजो सिंध सां हिकिड़ो रिलेशन आहे ओबामा जो। मीर साहब असां सां लाइन ते आहिनि। मीर ग़ुलाम अली साहब, तव्हां असांजे नाज़रीन खे इहो दिलचस्प एस्पेक्ट ॿुधाईंदव त अमेरिका जो जेको ॿियो भेरो सदर चूंडियो आहे ओबामा, उहो तव्हांजो महिमान रहियो आहे, इहो असां सां शेयर कयो त कहिड़े ज़माने में ऐं कीअं हुनजो अचणु थियो हिते। ही तक़रीबन 82 जी ॻाल्हि आहे, 82-83 जी ॻाल्हि आहे। त ही असांजा दोस्त सभु मुंहिंजा दोस्त जेके आहिनि से पढ़ंदा हुआ USA में ऐं उन्हनि मां जेके आहिनि उन वक़्तु काफ़ी जेके आहे से कैलिफोर्निया में हा, LA में, ऐं ही पाण जेको आहे सो उते हूंदो हो ऐं रूममेट हो मुंहिंजे हिकिड़े दोस्त हसन चांडू जो उनजो रूममेट हो। जी हा, ऐं उन सां गॾोगॾु उनखे असीं त पहिरीं छॾींदा आहियूं हिनखे बराक खे, ऐं उन्हनि सां गॾु त हिकिड़े दोस्त जी शादी हुई कराचीअ में, त ही सभु जेके आहिनि से आया हुआ ऐं हू जेको आहे सो उन्हनि सां हिते कराचीअ मां गॾु आयो हो। उते खां पोइ वरी मूं उन्हनि खे दावत ॾिनी त सभु अचो हिते टंडो ग़ुलाम अली। त हो जेके आहिनि से हिते 3-4 ॾींहं जेको आहे सो रहियल हा टंडो ग़ुलाम अली में। अच्छा मीर साहब, कुझु माण्हू लाइ चवंदा आहिनि उहे ॼमंदे ॼाम हूंदा आहिनि जेके वॾनि उहिदनि मसदनि ते। ओबामा लाइ हाणे मशहूरु आहे तुंहिंजी इंटेलेक्चुअल कैपेबिलिटीज़ बि आहिनि ऐं ॾाढो कंपोज़ क़िस्म जो माण्हू आहे। तंहिं ज़माने में काफ़ी पुराणी ॻाल्हि आहे, तव्हां वटि जॾहिं ओबामा आयो हो त तव्हां उनखे माना कीअं ॾिठो? अॼोको ओबामा ऐं उन ज़माने में जेको हिकिड़ो महिमान तौरु तव्हां वटि आयो हो, कुझु आहे अहिड़ो उन सां का मिलंदड़ जुलंदड़ का ॻाल्हि त अॼोकी शख़्सियत ऐं कलोकी में तव्हां का हिकु जहिड़ाई? हा, उन में आहे, बिल्कुलु आहे। छो जो जॾहिं बि हिनखे मूं टेलीविज़न ते ॾिठो आहे त हिन में हिकु क़िस्म जो सुकून हूंदो आहे हिन जे मुंहं ते, जेको आहे सो टेम्परमेंटली थधो माण्हू आहे। उन वक़्तु बि जेको आहे सो माठीनो, थोरो माठीनो हो ऐं जेको आहे सो जेको आहे सो इंटेलेक्चुअल लेवल उन जी उन वक़्तु बि जेका आहे सा हुई। इन सां गॾोगॾु इहो मां ॿुधायां त असां सभिनी जी इंटेलेक्चुअल लेवल जेके सभु उते गॾु थियासीं, सभिनी जी जेका आहे उन्हनि जी इंटेलेक्चुअल लेवल हाई हुई। को जेको आहे जिन कॉलेजिस ऐं यूनिवर्सिटीज़ में उहो दोस्त मुंहिंजा पढ़ंदा हुआ, उहे सभु जेके आहिनि से तमामु जेको आहे सो सुठियूं कॉलेजिस ऐं यूनिवर्सिटीज़ USA जा हा। त उन ज़माने में उनजी इंटेलेक्चुअल लेवल सुठी हुई। जेका हुन में मूं हिकिड़ी ॻाल्हि ॾिठी उहा हुई त उहो माण्हुनि सां जेको आहे सो हुनजो कनेक्शन हो। हाणे असां वटि जेको आहे सो जे हिते रहिया पिया त हुते ॻोठ में ॿ टे जेके शहीदियात उन्हनि मां ॿ टे जेके आहिनि से हिनखे मिलिया। हाणे हू अंग्रेज़ी न ॻाल्हाए सघंदा हुआ, सिर्फ़ु सिंधी ॻाल्हाईंदा हुआ ऐं हीअ त सिर्फ़ु अंग्रेज़ी ॻाल्हाईंदो हो, पर हुननि में हिकिड़ो कनेक्शन मूं ॾिठो त पैदा थी वियो हलियो। माना हिकिड़ो ह्यूमन कनेक्शन जेको आहे पैदा थी वियो हलियो उन्हनि जे हिननि जे विच में। उन वक़्तु इहो माण्हुनि सां कनेक्ट करे सघंदो हो। अच्छा मीर साहब, हिकिड़ी ओबामा जेका अॻु में तनक़ीद थी पहिरें टेन्यूअर में, रिपब्लिकन जेके ॾाढा अमीर बि आहिनि, हाणे मिट रोमनी बि जेकॾहिं सदर थिया त शायदि अमेरिका जी तारीख़ जो अमीर तरीन सदर हुजे हा, चवंदा रहिया आहिनि त ओबामा जेका टेंडेंसी आहे उहा सोशलिस्ट टेंडेंसी जो माण्हू आहे। तव्हांखे कॾहिं उन पंहिंजे हल्के में फील थियो त वाक़ई हुनजो थोरो झुकाव इन तरफ़ आहे? उहो हुनजो बैकग्राउंड ई ॿुधाए थो न, त जेको हुनजो बैकग्राउंड हो त पीउ खां सवाइ जेको आहे सो हुनजी परवरिश थी हुई ऐं हुनजो बैकग्राउंड बिल्कुलु जेको आहे सो को मालदार या अमीर या को ॾिसिजे त को पाण कंहिं ख़ानदान अमेरिका जे मां हुजे। हुनजो बैकग्राउंड जेको आहे सो बिल्कुलु हुननि खां मुख़्तलिफ़ हुई, सेल्फ मेड मैन आहे। ऐं जेको बि हुनजो उन वक़्तु ई असांजा सभु दोस्त उहे जेके आहिनि सभिनी जूं लीनिंग्स कुझु
सोशलिस्ट हुयूं, जेको ग्रुप हो सॼे ग्रुप जूं सोशलिस्ट लीनिंग्स हुयूं ऐं ही बि उन्हनि जो हिसो हो। मीर गुलाम अली टालपुर साहब, तमामु घणी महिरबानी। तव्हां ओबामा जूं 82 वारे ज़माने में सिंध में अचण ऐं तव्हांजे महिमान हुजण वारी मेमरीज़ असांजे नाज़रीन सां शेयर कयूं। डॉक्टर साहब, मीर साहब जीअं चयो त हू ॾाढो कंपोज़ माण्हू हो। हाणे इहा ॻाल्हि वाक़ई इलेक्शन में तव्हां बि हिन ते हाणे वधीक ॻाल्हाईंदो, जॾहिं ही हिननि जी डिबेट्स बि थियूं त शुरू में चयो वियो त बाबा हुन रोमनी ॾाढो जे प्रेज़ेंटेशन जे हवाले सां हिन सां ॾाढो साबित कयो आहे, हिन जी रैंकिंग जेका आहे उहा वधी वई आहे। पर हिन जो जेको जीअं मीर साहब ॿुधायो कंपोज़ हुजणु सभिनी मामलनि में, काम हुजणु, ऐं उनखां पोइ ठहराव खां पोइ उथणु जेको आहे उहो ॾाढो मैटर थो करे हिन जी तबियत में। तव्हां इहो एस्पेक्ट जेको आहे हुनजो कीअं ऑब्ज़र्व कयो एज़ अ जर्नलिस्ट? हू हम्बल बैकग्राउंड खां आयो आहे। मैं उन जेको बैकग्राउंड आहे उन में हू सेल्फ मेड आहे। उनखे ज़िंदगी प्लेट में रखी आकाश न मिली आहे, हुन पंहिंजे पाण महिनत कई आहे, पाण ठाहियो आहे। उन में जेके कल्ह जेका हुनजी फतेह खां बाद में जेका स्पीच हुई उहा ख़ुदि हिकिड़ी वॾी फिलासॉफिकल हिकिड़ी तारीख़ी स्पीच हुई, जंहिंजे अंदरि हू हिकिड़ी नए अमेरिका अॾण जी ऐं सभु जेके माज़ी में जेके शयूं थी चुकियूं उन्हनि खे विसारे ऐं इवन पंहिंजा जेके मुख़ालिफ़ उम्मीदवार आहिनि उन्हनि खे गॾु वठी हलणु ऐं हाणे चईंदा अमेरिका में जेको ॻाढ़ो जेको रिपब्लिकन या नीरो जेको आहे जेके निशान लॻल आहिनि, हाणे अमेरिका हिकु आहे, उहो फ़र्क़ु ई ख़तमु थी चुको आहे। त हू हिकिड़ी ख़ुदि फिलासॉफिकल ऐं हिकिड़ी ॾाढी इंटेलेक्चुअल स्पीच हुई। त बिल्कुलु मूंखे यादि आहे जीअं टोनी ब्लेयर यूके जो प्रेसिडेंट ॻाल्हाईंदो, हू तमामु घणो फ़साद ऐं बलागत सां ॻाल्हाईंदो ऐं ज़बरदस्त हुनजी डिलीवरी हूंदी। ॿियो उन खां बाद में मूं हिन माण्हू खे ॿुधो आहे जेको ॾाढो रवानी सां ॻाल्हाए थो ऐं ईअं सम्झो त हुनजे जेको हबक बि कान्हे, पर उन हबक सां गॾु हू जेको रवानी सां ॻाल्हाए थो उन जे अंदरि को अहिड़ो फाउल को जुमिलो कोन्हे, ग़लति जुमिलो कोन्हे। ईअं लॻे थो ॼण हिकिड़ी बल्कि सुठी टेक्स्ट स्पीच हिन यादि कई आहे, उन खां बाद में हुनखे ॾेई। हालांकि जेका इहा कलोकी जेका स्पीच हुअसि उहा 24 कलाकनि उजागरनि खां बाद में हुई, जेको इलेक्शन जो सॼो प्रोसेस हलियो ऐं हिकिड़ो थकिजी थो पए माण्हू, जागे थो, पर हुन माण्हू में उहा मुनठी त को थकान किथां न का ज़ाहिर थींदी। रस्ता अमरीकी मईशी जेके ॿिया मामला आहिनि उन ते पाण ॻाल्हायूं था। हिते हिकिड़े वक़फ़े जो टाइम थियो आहे। नाज़रीन, अमेरिका जी इलेक्शन, ओबामा जी खटिजण ऐं उनखां पोइ वारी सूरत हाल ते अॼु प्रोग्राम में असीं डेलिब्रेशन करे रहिया आहियूं। हिते हिकिड़े वक़फ़े जो टाइम थियो आहे, असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक नाज़रीन। डॉक्टर साहब, तव्हां ॻाल्हि पे कई ओबामा जी हिन जी तबियत जी नेचर जो कंपोज़ हुजणु ऐं सॼा मामला। ही अमरीकी जेको हाणे जेको तारीख़ आहे उन में हिकिड़ो सदर जो जेको जेका चूंड ई सॼी में, उन में ओबामा जो जेको इंटेलेक्चुअल जेको पोस्चर आहे ऐं हुनजी ओवरऑल जेका शख़्सियत आहे, तव्हां सम्झो पिया त हाणे त जेको हुन मद मुख़ालिफ़ हो उहो त अमरीकी सोसाइटी में हिकिड़ो इंतिहाई ज़मींदार रिच क़िस्म जो माण्हू, सुपर रिच हो, ऐं उन जे मुक़ाबले में अहिड़े ओरिजिन जेको असीं डिस्कस था कयूं असांजी क्लास में, इहो वाक़ई। ऐं ॿियो जेको सुवालु आहे हिन सां जेको असल में तव्हांखे पुछणु पियो चाहियां त हिन इलेक्शन में जेका नज़रियाती थिन लाइन आहे उहा किथे वाक़ई उनजो सेंटीमेंट जो इस्तेमालु थियो आहे, जो मार्जिनलाइज़ ऐं हेठि जेके माण्हू आहिनि कंपेरिज़न पावर्टी में, उन्हनि ओबामा खे वोट ॾिनो आहे, त इहो रिफ्लेक्शन आहे छा किथे? हीअं थियो न त हिकु त रिवायती तरह US जे अंदरि डिफरेंट कॉर्पोरेशन्स या हिकिड़ी इस्टेब्लिशमेंट हर मुल्क जे अंदरि आहे। इवन जॾहिं कैनेडी हो, हिन वांगुरु कैनेडी ओबामा वांगुरु 60s में तमामु पॉपुलर प्रेसिडेंट हो, पर उन दौर जी जेका इस्टेब्लिशमेंट उनखे लाइक न कंदी हुई। हालांकि उहो वॾी रिच फैमिली मां हो ऐं कैनेडी फैमिली बाद में रूल कंदी आई, पर कैनेडी फैमिली जूं बि जेके लीनिंग्स लेफ्ट ॾे हुयूं, टुवर्ड्स लेफ्ट हुयूं। उन खां पोइ कोई बि अहिड़ो प्रेसिडेंट न आयो आहे सवाइ क्लिंटन जे, जेको हम्बल बैकग्राउंड कोन्हे। क्लिंटन बि मिडिल क्लास जो सुठो लायरो, घर वारी संदसि सैलरी हींअर उते जी फॉरेन मिनिस्टर आहे, पर हिन सां माण्हू पंहिंजे पाण खे जोड़े सघे थो। ही इज़ अ जस्ट कॉमन मैन, एनदर मैन। असांजे रस्ते घटी में जेको आम माण्हू मिले थो, ओबामा इज़ दैट पर्सन, जेको यतीम ॿार ऐं जंहिंजी परवरिश हुनजी जेका ॾाढी कई आहे ऐं उन परवरिश मां हू निकिरी एॾे वॾे उहिदे ते पहुतो हुजे, उन माना पंहिंजी पाण महिनत कई आहे। त हाणे छा आहे त अमेरिका जे अंदरि को ज़मानो हो त प्योर वाइट जेको एंग्लो सेक्सन जेको वोट आहे उहो मैटर कंदो हो, पर हिते पोइ 15-20 सालनि में उन्हनि जी सोसाइटी में जेका डेमोग्राफिक चेंज आई आहे, उन जेको फैब्रिक चेंज थियो आहे, उन फैब्रिक चेंज थियण जे करे ॿियनि माण्हुनि खे एज़ अ वोटर एनरोल थिया आहिनि। स्पेनिश थिया आहिनि, कारा थिया आहिनि, एशियन थिया आहिनि, या जेके मार्जिनलाइज़ सम्झो त ॾिसो न हाणे जेके एबॉर्शन जेके वुमेन राइट्स आहिनि, जेके गे राइट्स आहिनि, लेस्बियन राइट्स आहिनि, ॿियनि राइट्स ते डेमोक्रेट रिवायती तरह रिपब्लिकन खां प्रोग्रेस रहिया आहिनि, पर हिन वधीक वोकली थी या जेको हेल्थ केयर आहे या जेको टैक्स आहे, इन्हनि सभिनी ते हिन जी जेका रिपब्लिकन खां हिकिड़ी बहितर अप्रोच ऐं प्रो पीपल रही आहे।
हू प्रो ॼण त कॉर्पोरेशन्स या हिकिड़ो प्रो कंज़र्वेटिव जेका सोसाइटी आहे हुनजी अप्रोच हुई त इन वोट बिल्कुलु एज़ अ रेडिकल वोट हिनखे होॾां मिलियो आहे। हाणे सम्झो थी हिकिड़ो नओं ट्रेंड आहे, जेकॾहिं तव्हां इन मार्जिनलाइज़ या पोइते पियल या एलियन जेको वोट आहे जेको पोइ 10-15 सालनि में अमेरिका में आयो आहे पर वोट जो राइट रखे थो, उन जे जेकॾहिं इशूज़ खे एड्रेस करे अमेरिका जा प्रेसिडेंट थी सघो था त जेको हुते प्योर वाइट आबादी आहे उनजे लाइ उहो ॻणती जी ॻाल्हि आहे। अच्छा डॉक्टर साहब, हिन सॼे इलेक्शन में जेको इकानमी ही अमेरिका जी उहो तमामु वॾो इशू रहियो ऐं जेके पोल्स अचनि पिया उन मुताबिक़ 60% जेके इशूज़ हुआ ॿिन्ही जे विच में उहे इकानमी जा हुआ। हाणे ओबामा खटियो त आहे पर अपेरेंटली वरी जेका रिज़ल्ट आई आहे उन में स्टेटस को ॼण बरक़रार रहियो आहे, सदर साॻियो रहियो, सेनेट डेमोक्रेट्स वटि आहे ऐं हाउस ऑफ रिप्रेज़ेंटेटिव जेको आहे उहो वरी बि उन्हनि रिपब्लिकन वटि आहे। हाणे जनवरी में जीअं ई ओबामा कसम खणंदो त हिकिड़ो वॾो हिन जे मथां जेको ही फिस्कल क्लिफ था चवनि, पहाड़ था चवनि, हिकिड़ो ओबामा खे उबूर करिणो आहे, उहो आहे टैक्सेशन जो मसइलो जेको $600 बिलियन जो आहे ही इंक्रीज़ कंदो ऐं हुन में जेको नेट वधाइनि पिया, हीउ चए पियो त जेको $2.5 लख कमाईंदड़ कपल आहे उन ते ओबामा पर हाउस ऑफ रिप्रेज़ेंटेटिव उनखे लाॻी थो 2 साल अपोज़ कंदी आई आहे, उहो न थियो आहे। त इन सॼी सूरत हाल में ओबामा लाइ वरी बि डिलीवरी जो सुवाल त पंहिंजी जाइ ते ॼण हिकिड़ी हंग पार्लियामेंट आहे, अनडिसाइसिव हूंदा। इंटरनेशनल इशूज़ ते त असीं घटि में घटि अमेरिकन्स खे ॾिसूं था त उहे गॾु आहिनि, हुनजी का नेशनल पॉलिसी आहे, पर डोमेस्टिक पॉलिसी में त ओबामा लाइ मुंहिंजे ख़्याल में उहो चैलेंज साॻियो बरक़रार रहंदो। ॾिसो न, हाणे उन में हीअं आहे त ओबामा 2008 में जॾहिं आयो, 2008 जे ऑटम में सरव में दुनिया भर में हिकिड़ो ग्लोबल फिनेंशियल क्राइसिस आयो जंहिं दुबई जी ॿेड़ी ॿोड़े छॾी, पाकिस्तान दुनिया असर पिया, दुनिया भर जूं मार्केटूं बंदि थियूं, अमेरिका जा लॻभॻि जेके मोटर इंडस्ट्री कोलेप्स थी, उनजी बैंकिंग इंडस्ट्री कोलेप्स थी ऐं इहे प्रिडिक्शन हुयूं त ओबामा न संभाले सघंदो। 2008 में 2012 में हिन उन पोज़ीशन खां अमेरिका खे कढी छॾियो आहे, जेको उहो हिकिड़ो वॾो हिकिड़ो लूमिंग क्राइसिस हो त अमेरिका बिल्कुलु फेल्ड स्टेट ॾांहुं फेल्यूअर ॾांहुं वेंदो ऐं चाइना खां कर्ज़ु वठणु शुरू कंदो, उन मां निकितो आहे। एम्प्लॉयमेंट जनरेशन थी आहे ऐं ॿियो मूं ॾिठो आहे त हीअ स्मार्ट माण्हू आहे, हिन जी टीम ॾाढी स्मार्ट आहे, हिन जो जेको नायब प्रेसिडेंट आहे बाइडन हू ॾाढो स्मार्ट माण्हू आहे। ईअं हिन सां तव्हां मुख़्तलिफ़ जेके हिन जी टीम मेंबर ॾिसंदव न उहे सभु सुठे बैकग्राउंड, हम्बल ऐं हिकिड़े आम बैकग्राउंड खां आहिनि, पर उहे सभु ॾाढा कॉम्पिटेंट माण्हू आहिनि उन्हनि जी निस्बत, त हू मुख़्तलिफ़ मामलनि ते को न को अहिड़ो हल कढी था वञनि। त हाणे हीअ जीअं इराक जे मामले ते माण्हू सम्झो त हीअ डिलीवर न करे सघंदो, हिन वाइदो कयो त इराक मां फ़ौजूं कढी आयो, अफ़गानिस्तान जो मामिलो 2014 में, ऐं ईअं ई जेका डोमेस्टिक पॉलिसीज़ आहिनि उन्हनि में जेके टैक्सेशन जा आहिनि या जेके हेल्थ केयर जा आहिनि या ॿिया जेके बि रिफॉर्म जेके हिन सेट टारगेट कया आहिनि, मूंखे उमेदु आहे त हीअ उते अचीव करे वेंदो। पोइ उन में हिनखे लॉबिंग करणी पए, उन सां नेगोशिएट करिणो पए या उनखे एज़ ए कुझु क्वाइट प्रोक्यो कुझु ॾियणो पए, ऑफर करिणो पए, पर हीअ जेको फ्यूचर जेको अमेरिका जो आहे ऐं हिकिड़े सुपर पावर जो फ्यूचर थियणु खपे उहो ओबामा सां आहे, उहो हुन सां न हो, छाकाणि हू अचे हा साॻियो पंहिंजी प्रो वार जेका पॉलिसीज़ जेके जारी रखे हा, अमेरिका खे आइसोलेशन ॾे वठी वञे हा ऐं दुनिया एॾी तब्दील थी चुकी आहे जो अमेरिका सां हाणे उन हिसाब सां नथी हली सघे, त हिन दौर जो हिन ईरा जी डिमांड ही प्रेसिडेंट हो। तव्हांजी ॻाल्हि जो हिकिड़ो ॿियो एडिशन हिन में जेका आहे उहा कंदो हलां त ओहायो जेका स्टेट आहे जेका स्विंग स्टेट रहंदी आहे जंहिंमें रिपब्लिकन घटींदा बि आहिनि ऐं थोरो मार्जिन हूंदो आहे, उन स्टेट में हिन जो जेको इन रिसेशन में ई तव्हां जेको ॿुधायो पिया उन रिफॉर्म कार इंडस्ट्री में हिन कयो जिते तमामु घणा जॉब ओहायो में माण्हुनि जा बची विया ऐं उन स्टेट तमामु घणा वोट ॾिना आहिनि हिन भेरे ओबामा खे, सिर्फ़ु हिन जी का स्टेट जी हुई, तव्हां चओ त गुड स्ट्रेटजिस्ट आहे ऐं इन बेल आउट जेको कयो सॼो कमु। अच्छा डॉक्टर साहब, हीअ ओबामा जेका स्पीच हुई उन ते अचूं था, उहो हिकिड़ो इंडिकेशन हूंदो आहे त सदर ईंदड़ टर्म में छा थो करणु वञे। हिन में हिकिड़ी जेका सिग्निफिकेंट ॻाल्हि आहे जेका मां नोट कई, तव्हां सां शेयर कंदुसि, तव्हांजी इंसाइट वठंदुसि, त हुन चयो अमेरिकन माण्हुनि खे ॿुधायो त जेका जंग जी इरा आहे उहा हाणे तव्हां लाइ ख़तमु थींदी ऐं तव्हां लाइ अमुन ऐं तरक़ी जो हिकिड़ो दौरु पियो अचे। हाणे हिन लाइ अमेरिकन्स जेको अनफोल्ड थियल आहे, हिन जो जेको पॉलिटिकल महाज़ आहिनि सॼी दुनिया में, सीरिया में खुलियो पियो आहे, ऐं पाक जेका खितो जेको हुननि जेको डिटरमाइन कयो आहे, उते हिकिड़ी जेका आहे सा उहा पोइ हिकिड़ी सर्द जंग वारी सूरत हाल आहे, ईरान सां हिननि जा तालुकात ख़राबु आहिनि, चाइना सां बि हिकिड़ी मुआशी वार हिननि जी हले पई, त इन सॼी सूरत हाल में मईशत, जंगूं ऐं फ़ौजी जेके इहे डिज़ाइन्स आहिनि, थोरो रिपब्लिकन जी त एजेंडा ईअं हूंदी आहे। ओबामा इहो मैसेज पंहिंजे माण्हुनि खे कहिड़े कॉन्टेक्स्ट में ॾिनो? छा तव्हां सम्झो था सीरिया में या दुनिया में जेके कॉन्फ्लिक्ट उन्हनि में हाणे ही फ़ौज जो इस्तेमालु न कंदा अॻिते हली? न, अमेरिकन्स को डावीमान अशराफ़ कोन्हनि जो ओबामा जे अचण सां या उन्हनि जी जेका एस्टेब्लिशमेंट पंहिंजे बुनियादी पॉलिसियुनि यानी पेंटागोन, स्टेट डिपार्टमेंट या हर मुल्क जी हिकिड़ी हिडन हिकिड़ी एस्टेब्लिशमेंट थींदी आहे जेका अल्टीमेटली डिसाइड कंदी आहे त असांजे नेशनल इंट्रस्ट में छा आहे, पोइ उन्हनि खे जेकॾहिं ज़रूरत बि पवंदी आहे त उहे पंहिंजे कंहिं बि प्रेसिडेंट खे हटाए बि छॾींदा आहिनि।
इहो ख़ुदि अमेरिका जे अंदरि आहे, दुनिया जे हर मुल्क में हूंदो आहे, हिकिड़ी परमनेंट इस्टेब्लिशमेंट थींदी आहे। ऐं हीअ जीअं मूं चयो त हीअ नए दौर जी आवाज़ आहे। अमेरिकन पंहिंजी पॉलिसियूं नए सिर सेट कनि पिया। उन्हनि जे अंदरि चाहो त इन्हनि खे इहो आहे त असां जेके बि ऑब्जेक्टिव्स आहिनि उहे वार खां सवा अचीव करणा आहिनि। जेका ट्रेड आहे, जेका चवण तव्हां उनजो खोड़ इंडिकेशन्स मूंखे हिते कराची में ख़बर आहे त जेका हींअर हिननि जी जेका मथे इस्लामाबाद में एम्बेसडर चेंज थियो या जेको US काउंसलर जनरल हिते कराची में जेको आयल आहे, उन सां जॾहिं असांखे कचहरी थी त उन ॿुधायो त हाणे असांजो जेको सॼो फोकस्ड आहे उहो ट्रेड ॾे आहे। मां हिते आयो आहियां ट्रेडर्स सां या कॉमर्स इंडस्ट्री वग़ैरह सां मिलणु आयो आहियां। त हाणे उन्हनि जो जेको फोकस सॼो चेंज आहे। ईरान सां जेकॾहिं रिपब्लिकन अचनि हा त हीअ लाज़मन जंग कनि हा इसराइल सां गॾु, पर हींअर जेको ईरान सां जेका जंग जा चांस एतिरा घटि आहिनि, उन सां नेगोसिएशन जा वधीक आहिनि। ऐं अफ़गानिस्तान में जेको 2014 जो टारगेट आहे त इन में ही पाकिस्तान खे इंगेज कंदा त हक़ानी नेटवर्क तालिबान ॿियनि सां ॻाल्हाए इशू खे सेटल कयूं या लठ चठ ॿई ॾेखारींदा। इन्हनि जो प्रोलॉन्ग करण जो हिकिड़ो हाणे नाहे एजेंडा। जीअं जॉर्ज बुश 2001 में जेको वाक़ियो थियो त ओसामा उनजो सॼो पीरियड 28 साल ग़ाइबु रहियो, पर हिन अचण सां हिनखे टारगेट हो त ओसामा मत जान छॾायो, किथे आहे ॻोल्हे ॾियो। ओसामा ॻोल्हे ॾिनोसि हिनखे, वाइप आउट करायूं। त इन्हनि जी जेका प्रायोरिटी आहे उहा इहा आहे त जंगुनि खे कर्टेल कयो त जीअं दुनिया सां हाणे वापार रस्ते सां ॻाल्हाए सघूं। या अमेरिकन जेको कल्चर आहे, पॉलिसी आहे, उनजी जस्ट उनजो हॉलीवुड जो जेको कल्चर आहे उहो दुनिया ते एतिरो इन्फ्लुएंस थो करे जो उन्हनि खे ॿियनि खोड़ शयुनि मां बचत थी वञे। सो इन करे ही पंहिंजी प्रायोरिटीज़ थोरो डिफरेंट कंदा। बाक़ी इहो न आहे त जीअं सीरिया में इहे सम्झनि था त सीरिया जो जेको प्रेसिडेंट आहे उहो ईरान जो प्रॉक्सी आहे, त उन खे वन वे आर अनदर वे हटाइण जी कोशिशि कंदा, पर उहा एॾी मेजर लेवल जेका माना वार स्केलिंग न आहे। अच्छा, मिडल ईस्ट में असां अचूं था त हिन रिवायती तौरु अमेरिका जेके साथारी हुते मिडल ईस्ट में जेके बादशाह या हुकूमतूं रहियूं आहिनि, उहो असां उन्हनि जो फाल ॾिठो हिन सॼे ओबामा जे दौर में इतफ़ाक़ सां उहो सॼो थियो आहे। हाणे उते जेका रिप्लेसमेंट थी आहे उन में इस्लामिस्ट जेके पार्टीज़ ऐं ग्रुप या लीडर्स जेके आहिनि उहे ग्रो थिया आहिनि ऐं उन्हनि जी जेके सिंपथीज़ आहिनि उहे घणे भाङे अमेरिका सां कोन्हनि के। हाणे सीरिया बि उन्हनि में शामिलु आहे ऐं सॼे गल्फ जे खिते में ईरान बि शामिलु आहे, या उहे हुकूमतूं अफ्रीका में जीअं लिबिया आहे ऐं पंहिंजो मिस्र आहे या ॿियूं अरब हुकूमतूं आहिनि, उते जी जेके तब्दीलियूं थियूं अचनि पियूं, इन्हनि सां अमेरिकन कीअं डील कंदा? फार्मरली त उते जॾहिं हिन जा माण्हू वेठा हुआ, रिपब्लिकन हुजनि या डेमोक्रेट हुजनि, त ॾाढी कंफर्ट लेवल हुई। पर इहो जेको नओं फिनामिना मिडल ईस्ट जहिड़ी जेका सेंसिटिव रीजन में जिते इसराइल बि वेठो आहे ऐं उन सां बि ओबामा जा वज़ीर आज़म सां तालुकात एॾा सुठा कोन्हनि की सॼी सूरत हाल में तव्हां कीअं था सम्झो त का रस्तो या होप निकिरंदी जो हिते रिज़ॉल्व थींदा इशू? ॾिसो न, अमेरिकन उते प्रेगमेटिकली मूव कनि था। ऐं यमन जे अंदरि जेका रिजीम हुई उनजे अगेंस्ट तमामु वॾा मुज़ाहिरा थिया, पर ॾिठूं त उन्हनि जी रिप्लेसमेंट वरी अलक़ाइदा जा ग्रुप्स आहिनि, उन्हनि जी उहा सम्झो त थधी करे छॾियूं मूव। या बहरेन जे अंदरि जेके मुज़ाहिरा पिया थिया, शिया मुज़ाहिरा हुआ, उन्हनि जो अल्टीमेटली ईरान सां कनेक्शन उन्हनि खे थधो करायूं। त मिडल ईस्ट जे अंदरि अमेरिकन्स कंसर्न में आहिनि, पर जेको इहो फिनामिना आहे न, जेको अख़वानुल मुस्लिमून टाइप जेके या अलक़ाइदा या जेको तालिबान या जेके जिहादी मिडल ईस्ट जे अंदरि घणो आहिनि, इहो फिनामिना डिस्करेज थींदो। जेकॾहिं तूं मूंखे ग़लति चईं, मां तूं ग़लति चवां त हिकिड़ो कन्फ्लिक्ट वधे थो, पर हू जेकॾहिं इन कन्फ्लिक्ट ते ध्यानु ई नथा ॾियनि, चवनि था असां ट्रेड ॾे वेंदासीं, कल्चर ॾे वेंदासीं ऐं तोसां हाणे आइडियोलॉजिकल वार न आहे। जेको न सैमुअल हंटिंगटन किताबु लिखियो क्लैश ऑफ सिविलाइज़ेशन, उहो 1994 में लिखियो हुई। ऐं उन खां बाद में अमेरिकन हिकिड़ी पॉलिसी शुरू थी जंहिंजे अंदरि तव्हां दुनिया भर में जिहादी ग्रुपनि खे ॿियनि खे, कोल्ड वार में सोवियत यूनियन जो मुखालिफ़ रहियो, वरी जिहादियुनि खे पंहिंजो दुश्मन पैदा कयो ऐं उन रस्ते दुनिया में जेके बि उन्हनि जूं पॉलिसियूं उन्हनि जे एक्सटेंशन पे कयूं। पर हाणे मां सम्झां थो त हू इन मां निकिरणु चाहिनि था। त हाणे जॾहिं उहो जिहादी फैक्टर किथे किथे ई पंहिंजो पाण बि चाबी ॾेई छॾींदा आहिनि त हिन मुल्क जे अंदरि थोरो घणी मज़हबी रुझान हुजे त जीअं असांजी प्रेज़ेंस जो जवाब हुजे, त हाणे इन ट्रेंड खे उहो डिस्करेज कंदा। डॉक्टर साहब, प्रोग्राम जे ईंदड़ हिसे में पाण असां पंहिंजे खिते पाकिस्तान ऐं अफ़गानिस्तान ऐं उन ते पवंदड़ असरनि ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। हींअर हिकिड़े ब्रेक जो वक़्तु थियो आहे। नाज़रीन, हिकिड़े ब्रेक जो वक़्तु थियो आहे, असां गॾु रहिजो। वापसि अची असां अमेरिका जी इलेक्शन ऐं असांजे खिते ते उनजे पवंदड़ असरनि ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। वेलकम बैक नाज़रीन। डॉक्टर साहब, ओबामा जा जेके ऐं अमेरिका जा जेके तालुकात आहिनि खिते जा, असांजा जेके सुपर पावर आहिनि या दुनिया जा, चाइना ऐं रूस सां,
उन में थोड़ा हंचेस ॾिसण में आयूं। हीअ जेका कैंपेन हुई अमेरिकन, इन्हनि में लॻभॻि ॿिन्ही उम्मीदवारनि चाइना ते तनक़ीद कई, ख़ासि करे उते जेके सिविल लिबर्टीज़ आहिनि, डेमोक्रेसी, इन जे हवाले सां जेकी चाइना खे थोरी ॾुखी बि लॻी, उतां जवाबी फायर थिया हिननि जे मथां त असांजी आइडियल क़िस्म जो सिस्टम आहे, तव्हां जेको आहे सो सरमाएदारी डेमोक्रेसी असां ते तनक़ीद छो था कयो। साॻियो पुटनि सां बि हिकिड़ी जेका तलख़ी आहे अमेरिकन्स जी, जंहिंमें जेको यूरोप में मिज़ाइल शील्ड प्रोग्राम आहे, उन ते इख़्तिलाफ़ आहे तमामु घणो। त तव्हां इन ॿिन्ही ताक़तुनि सां मुख़्तसरनि जेकॾहिं ॿुधायो इनसाइट ॾियो त कीअं हिननि जा तालुकात हाणे अमेरिका जा कीअं टेंड थींदा? ॾिसो न, हाणे मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो, जीअं हिकिड़ो क्योटो प्रोटोकॉल आहे दुनिया में, अमेरिकन्स इन करे साइन नथा कनि त भई असांजो चाइना ट्रेड में कॉम्पिटिटर आहे। चाइना पंहिंजे पाण खे डेवलपिंग कंट्री रखियो वेठो आहे, पर डेवलपिंग कंट्रीज़ खे जेका कार्बन इमिशन जे लाइ एतिरी वॾी पाबंदी कान्हे। अमेरिका जीअं त डेवलप्ड कंट्री आहे, उनखे सर्टेन लेवल ताईं पंहिंजे कार्बन इमिशन ख़तमु करणी आहे। जे साइन थो करे त पंहिंजा कारखाना उन्हनि में माना उहो स्टैंडर्ड कंदो त चाइना सां ट्रेड में उनजो जेको मुक़ाबिलो न थी सघंदो। सिंपल तव्हांखे मिसाल ॿुधायां, हाणे हीअ चाइना या रशिया अथॉरिटेरियन कंट्रीज़ आहिनि। चाइना हींअर छा करे रहियो आहे तिब्बत में, अंदाज़ो आहे कंहिंखे सिंकियांग में, तिब्बत में सिविल लिबर्टी छा थियो, क़तलाम आहे, हिकिड़ो माण्हुनि जो मैसेकर आहे। ईअं यूरोप जे कंहिं मुल्क में का ॿिली बि मारिजी थी वञे, ऐं फैक्ट आहे न पंहिंजी जॻह ते, त का ॿिली थी मारिजी वञे, कोई माण्हू खे उहो पंहिंजे दुश्मन खे बि जेकॾहिं को डिटेन कनि था त उन ते बि पूरी दुनिया जा माण्हू उन्हनि खां पुछाणो कनि था, पंहिंजे कोर्टूं पंहिंजो जेको उते जा लॉज़ आहिनि पुछनि था त तव्हां फ़िलाणे माण्हू खे हिकिड़े ॾोह में बंदि कयो आहे। त हाणे चाइना ऐं रशिया अॻूणो सोवियत यूनियन जेको आहे, उन्हनि ॿिन्ही जे अंदरि हिकिड़ा प्रॉब्लम्स आहिनि, सेंसरशिप जा आहिनि, सिविल लिबर्टी जा बिल्कुलु आहिनि, ह्यूमन राइट्स वायोलेशन जा आहिनि। त इन में हू क्रिटिसिज़म, पर हाणे इहा सिलेक्टिव क्रिटिसिज़म आहे। त साॻी जॻह ते अमेरिकन्स खे उते नज़र ईंदो आहे त चाइना में ह्यूमन राइट्स वायोलेशन आहिनि, पर सऊदी अरबिया में नज़र न ईंदा, हिन दोस्त आहिनि। त इहे तनक़ीद जाइज़ आहे, पर उहा तनक़ीद हिकिड़ी फेयर क़िस्म जी थियणु खपे, इम्पार्शल थियणु खपे। बाक़ी जेको चाइना जो जेको थ्रेट अथनि, त उहो पंहिंजी जॻह ते हिकिड़ो ट्रेड वारो आहे, ऐं इहो प्रिडिक्शन्स आहिनि त चाइना नेक्स्ट 20 या 30 ईयर्स में ग्लोबल पावर में हूंदो। ऐं हींअर बि चाइना जा जेके रिज़र्व्स आहिनि डॉलर जा, पर जेसिताईं दुनिया में हिकु त डॉलर एज़ ए करेंसी रहे थी, ऐं ॿियो ख़ुदि अमेरिका चाइना जी तमामु वॾी मार्केट आहे। ॾिसो न, जेका ह्यूमन डेवलपमेंट आहे, उन जो जेको इंडेक्स आहे, उन जे अंदरि चाइना खां अञा ताईं अमेरिका मथे ई आहे। जेको मयार ज़िंदगी आहे माण्हुनि जो, हाणे चाइना जे अंदरि जेके लखें हज़ारे जेके कारखाना आहिनि जिन में माण्हू जिन वेजिस ते कमु कनि था, उते अमेरिका में हिकिड़े घंटे में माण्हू खे ओतिरी वेजिस मिलंदी, पघारूं मिलंदियूं आहिनि जेतिरियूं चाइना जा माण्हू सॼो ॾींहं में कमाइनि था। त इहो हिकिड़ो डिफरेंस मौजूदु आहे। पर चाइना जा जेके इंडिकेटर्स हूंदा त भई चाइना जो जेका डेवलपिंग जेको रेट आहे उहो वधीक आहे, उते जेको फॉरेन रिज़र्व्स जेके हूंदा वधीक हूंदा, या जेको ट्रेड डेफिसिट आहे घटि आहे, माना इंडिकेटर्स में चाइना किन हद ताईं उनखे में बि जेको इकोनॉमिक इंडिकेटर मारींदो हुजे। पर अदरवाइज़ एज़ जिन सोसाइटी ॾिसंदासीं त अमेरिकन्स या जेके वेस्टर्न सोसाइटीज़ घणियूं उनखां एडवांस आहिनि। कमिंग बैक टू असां पंहिंजो जेको खितो आहे या पंहिंजी सॼी रीजन आहे, उते जेके अमेरिकन पॉलिसीज़ आहिनि या कॉन्फ्लिक्ट्स आहिनि, या हिते जेको रेज़ोल्यूशन लाइ हुननि जी जेका हिकमत अमली हुई, हाणे इलेक्शन में जेके हिन जा ॿिन्ही पार्टियुनि जा मौक़िफ़ साम्हूं आया असांजे खिते लाइ, त ड्रोन वारो जेको मसइलो आहे, जेको असांजी रियासत जो हुकूमत जो तमामु वॾो इशू रहियो आहे, नंबर 1 एजेंडा, उन ते ॿई क्लियर हुआ त ड्रोन हमला जारी रहंदा। ईअं ई वज़ीरिस्तान वारो मामिलो हो त उते बि सॉर्ट आउट करणु घुरिजे, ऐं टेररिस्ट जो हाउ डाउट आहे, ऐं अमेरिका मां जेका विड्रॉल जी पॉलिसी आहे उन ते बि एज़ इट इज़ ओबामा रीट्रेट कंदो रहियो पंहिंजे सॼे में। इन तव्हां मजमूई तौरु हाणे इन सॼे टेन्यूअर में ई विड्रॉल थियणो आहे ओबामा जे हिन सॼे में, ऐं वरी हिकिड़ी नओं शेप ईंदो सॼी रीजन खे, उन में असां सां ऐं पाकिस्तान जी रियासत सां पर्टिकुलरली कीअं तालुकात हिननि जा हूंदा, जेका लोएस्ट एब ते हिन इलेक्शन कैंपेन खां अॻु में जेके 2-3 महीना या गुज़िरियल साल रहियो आहे, हिन में तालुकातुनि जी सफ़ा हेठी सतह असां ॾिठी आहे, जिते बदएतमादी ऐं हिक ॿिए ख़िलाफ़ु बयान ऐं मिस्ट्रस्ट जो वॾो एलिमेंट रहियो। हाणे तव्हां छा था ॾिसो, जॾहिं ओबामा फ्री आहे पंहिंजे कंहिं ईंदड़ टेन्यूअर खां, ऐं मेंटली पुरसुकून आहे, ऐं ओबामा ओसामा खे पकड़ियो वेठो आहे, ऐं हिकिड़ी अचीवमेंट आहे हुन वटि, सभु शयूं कीअं था ॾिसो? ॾिसो न, रिवायती तरह जेका रिपब्लिकन पार्टी आहे उहा पाकिस्तान में इस्टेब्लिशमेंट जी काफ़ी वेझी हूंदी आहे, दोस्त हूंदी आहे, ऐं डेमोक्रेट हमेशह ॿिए पासे रहिया आहिनि। जिमी कार्टर, जॾहिं जनरल ज़िया जो कू आयो, जिमी कार्टर अमेरिका जो प्रेसिडेंट हो, डेमोक्रेट प्रेसिडेंट हो, उनजो आख़िरी साल हुआ। पर अफ़गानिस्तान में सोवियत फ़ौजियूं दाख़िल बि कयूं हुयूं, पर उन खां बाद में जिमी कार्टर जो जेको रवैयो हो काफ़ी जनरल ज़िया ॾांहुं हिकिड़ो कोल्ड वारो हो। रेगन जे अचण सां ई जनरल ज़िया जा वारा न्यारा थी विया, यानी कि जेके डॉलर मिलिया या इक़्तिदार खे जेको तूल मिलियो,
ईअं मुशर्रफ जा बि भाग भला हुआ जो 9/11 थी पियो ऐं बुश प्रेसिडेंट हो ऐं बुश हिन खे लगातार सपोर्ट कयो आउट ऑफ वञी रिपब्लिकन पार्टी जो। ऐं उन ज़माने में इहे ख़बरूं अचणु लॻियूं त डबल गेम थी रही आहे इन इशू ते। माना हिकिड़े पासे तव्हां वार एंड टेरर में पार्टनर आहियो, पर ॿिए पासे तव्हांजा कुझु जेके सर्किल्स आहिनि उहे जिहादियुनि जी पैटर्नाइज़ेशन करे रहिया आहिनि। पर तव्हांखे बुश जे सॼे दौर में का उन ते फर्म स्टैंड कंदे नज़र न ईंदो हूंदो आहे अमेरिका, पर ओबामा जीअं ई गवर्नमेंट आई त इन्हनि फर्म स्टैंड करणु शुरू कयो ऐं पाकिस्तान खे डिलीवर डू मोर जेको हो न, इहो मतिलबु तव्हां हींअर पार्टनर आहियो, कोलिशन सपोर्ट फंड जे लाइ पैसा वठो था, चार्ज कयो था, बिल त तव्हां ओतिरो ॾियो, असांखे सर्विस त ॾियो, या त पार्टनर न हुजो। ऐं ॿियो तव्हां हाणे हीउ ॾिसो सूरताल खे, त ओबामा जे अचण सां पाकिस्तान में सिविलियन अदारा डेमोक्रेसी मज़बूत थी आहे। तव्हांखे यादि हूंदो त 2009 में इहे ख़बरूं अचणु शुरू थी हुयूं त हाणे ज़रदारी साहब जी गवर्नमेंट जो या पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट जेको तडावेर थी रही आहे, कामरान खान या मुख़्तलिफ़ ॿिया जेके एंकर्स आहिनि उन्हनि डेटूं ॾियणु शुरू कयूं, शायदि मसूद डेट्स ॾिनियूं, हाणे शाहीन सहवाई डेट्स ॾिनी, इन्हनि सभिनी जूं डेट्स हमेशह अॻिते थींदियूं रहियूं। त मार्च में मार्च हो रहा आहे, पोइ चयूं त कम अक्टूबर, कम नवंबर, वरी कम दिसंबर, डिफरेंट उन डेट्स ॾिनियूं, नेट थकिजी पिया। इन में को कमाल ज़रदारी जो न आहे त हू पावर में हुन एग्ज़िस्ट कयो आहे। वाशिंगटन खां हितां जी मक़ामी इस्टेब्लिशमेंट खे वेरी स्ट्रांग सिग्नल्स हुआ फ़ोन ते, ॿियनि चिठियुनि ते ॻाल्हाइण में, त भई पाकिस्तान में का ग़ैर आइनी असां तब्दीली क़बूल कोन कंदासीं। तव्हांखे नथी वणे शक्ल ज़रदारी जी, नथी वणे पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट, तव्हां विदिन पार्लियामेंट का चेंज आणियो। काई बि अहिड़ी जेका एक्स्ट्रा कॉन्स्टिट्यूशन का चेंज ईंदी त असां अमेरिका तव्हां सां माना सिधो न थी हलंदी। ऐं ख़ुदि ही कंट्री फिस्कल बहरान में हो जो न पियो चाहे त हिकिड़े सोल सुपर पावर सां माउ ॾटकायो। पर हिकिड़ी उमेदु हुई इस्टेब्लिशमेंट खे त जेकॾहिं ओबामा हाराए थो वञे, या इन्हनि जेके ही तहरीक इंसाफ़ जहिड़ा माण्हू आहिनि जिन जा एंटी अमेरिकन सेंटिमेंट्स जा दुकान हलनि था, त जेकॾहिं रिपब्लिकन अचनि था त इहो थोरो मज़ो जारी रहंदो जंग जो, थोरो इस्टेब्लिशमेंट जी पैटर्नाइज़ेशन जेका असां थोरी सगारी थींदी ऐं हिते चेंज अची वेंदी। मां सम्झां थो त ओबामा जे अचण सां ख़ुदि पाकिस्तान में सिविलियन अदारनि लाइ या जमहूरी अदारनि लाइ उहे हिकु वरी ख़ुशख़बरी आहे त उहे जेके कमिंग इलेक्शन्स आहिनि उहे थींदे नज़र अचनि पियूं ऐं इस्टेब्लिशमेंट या उन जा जेके रिवायती इतिहादी हुन कमज़ोर थींदा थी। अच्छा डॉक्टर साहब, जेको विड्रॉल जी पॉलिसी आहे ओबामा जी, उनजो हिकिड़ो स्केड्यूल जेको आहे साम्हूं अची वियो आहे, 2014 ताईं मुकमल विड्रॉल थींदो। थोरे जो उन्हनि में डिफरेंसिस मौजूदु आहिनि, उन्हनि जा जेके फ़ौजी पॉलिसी मेकर्स आहिनि उहे चवनि था त हिकिड़ो ग्रेजुअल हुजणु घुरिजे, पर ओबामा जी पंहिंजी हिकिड़ी जेका तबियत आहे प्रेसिडेंट जी या डिटर्मिनेशन आहे, उन मुताबिक़ हू चए थो त भली इहो एब्रप्ट थिए ऐं हिकिड़ो वॾो नंबर फ़ौजियुनि जो। हाणे इन सॼी सूरत हाल में अफ़गानिस्तान जो जेको सिनेरियो बि हूंदो, उनमें पाकिस्तान पंहिंजो हिकिड़ो रोल जेको आहे मुसलसल उन लाइ स्ट्रगल पियो करे, त अफ़गानिस्तान में उनजो जीअं उनजो नेबर बि आहे ऐं माज़ी में उनजो तमामु घणो इन्फ्लुएंस रहियो आहे, उहो रोल जे असां आख़िर ताईं ॾिठो त उहो रोल किथे वर्कआउट थींदे या नेगोशिएट थींदे असांखे नज़र न आयो, जो ईअं थिए हा शायदि ख़ुशी ख़ुशी इहे सभु मामला हुन में सभु शामिलु हुजनि हा, नेटवर्क जा सप्लाई ॿिया मामला थिया। त हिन सॼी सूरत हाल कीअं था ॾिसो त ओबामा इहो विड्रॉल वारो प्रोसेस में जेका सहकार खपे पाड़ेसरियुनि जो स्पेशल पाकिस्तान जो, उहो हाणे ॿाह मरोड़े वठंदो कंहिं जेको आहे सो पंहिंजी माइट सां वठंदो, या इहो वर्कआउट थींदो पाकिस्तान जूं जेके माशी मजबूरियूं ऐं ॿिया मामला आहिनि उन में? हू क्लियर आहिनि त जेको असांखे को ऑब्जेक्टिव अचीव करिणो आहे, वन वे आर एंदर वे, हू कोशिशि कंदा आहिनि त कैरेट सां कनि, चट ॾेखारीनि पहिरीं, पर जे चट न आहे त लठ तयारु रखंदा, पर उन्हनि खे ऑब्जेक्टिव अचीव करिणो आहे। जेको हिन स्पीच में चयो त न वार ईरा ख़तमु थी त इन्हनि सां ॻाल्हाईंदा त भई असां हाणे ख़तमु, हाणे इन्हनि जे लाइ न पैसा आहिनि असां वटि, न जंग विढ़णु चाहियूं था, न ई असां सोवियत यूनियन जो तव्हां सम्झो था त सुपर पावर खे तव्हां ब्लीड करे ख़तमु कंदव। इन करे हीअ आहे ऐं उन्हनि जा काउंटर डिफरेंट मेयर्स आहिनि जेके आऊं कंहिं ॿिए प्रोग्राम तव्हां ॿुधाईंदुसि, हू माना उन्हनि काउंटर स्ट्रेटजीज़ ते कमु करे रहिया आहिनि। ॾिस उन्हनि इंडिया खे काबुल में वठी अचणु, रिआयतूं ॾियणु, हिकिड़ो आइनि लाइ त भई तव्हां जेकॾहिं असां सां कोऑप नथा कयो त असां तव्हांजे जेको हरीफ़ आहे उन सां कोऑप कंदासीं। ख़ुदि पाकिस्तान जे अंदरि जेके इस्टेब्लिशमेंट जा जेके मुखालिफ़ जेके क़ुवतूं आहिनि, उन्हनि जी जेका आहे सा पैटर्नाइज़ेशन सिविल सोसाइटी जी, मीडिया जी ऐं बिज़नेस में ट्रेड में डायरेक्ट घिरी पिया आहिनि। ऐं तव्हां USAID जा प्रोजेक्ट्स तव्हां हलंदे मुख़्तलिफ़ जॻहनि ते ॾिसंदा हूंदव, बलूचिस्तान जे अंदरि हिकिड़ी इंसर्जेंसी हली रही आहे, त इहो सॼी सूरत हाल आहे त हीअ इन्हनि सां ॻाल्हाईंदा त तव्हांखे जेके रिआयतूं खपनि तव्हां टेबल ते आणियो, तव्हांखे जेके जेके डिमांड्स आहिनि उहे जेके जाइज़ कंसर्न आहिनि तव्हांजा असां एड्रेस कंदासीं। ऐं जेकॾहिं तव्हां चाहियो था त इहा शइ प्रोलॉन्ग थिए, तव्हां असांखे ब्लीड कंदव ऐं असां इन जंग मां को ईअं
सोवियत यूनियन या भॼी निकिरंदासीं त पोइ तव्हां वटि असां वटि प्लान बी बि आहे। सो इन करे हू ऑब्जेक्टिव में ॾिसो न सऊदी अरबिया जे मरफ़त उन्हनि हक़ानी नेटवर्क सां मुला उमर सां पुराणे ॾींहंनि में जेको मुला बिरादर हिकिड़ो ॿधो त उन्हनि सभिनी सां ॻाल्हाइणु शुरू कयो आहे, अमेरिकन सां डायरेक्ट ॻाल्हाइणु शुरू कयो आहे त तव्हां वटि छा था चाहियो, जेको फ्यूचर जो अफ़गानिस्तान आहे तव्हांजो केतिरो स्टेक हूंदो, तव्हांजो कहिड़ो नक्शो हूंदो तव्हां ॿुधायो। माइनस अलक़ाइदा उन्हनि खे जेको तालिबान आहे उहो त क़बूल आहे, उहो अचे उन प्रोसेस जो पार्ट थी ऐं तव्हां भली इलेक्शन में हिसो थियो, माना हू वायलेंस छॾे अचो, तव्हां पंहिंजी आइडियोलॉजी सां अचो पर वायलेंस छॾे अचो ऐं अफ़गानिस्तान जो पार्ट थियो त इन में हू पंहिंजो सॼा ऑप्शन्स इस्तेमालु कंदा ऐं उन में मां ॾिसां पियो त हू ऑब्जेक्टिव्स पंहिंजा अचीव करे वेंदा। डॉक्टर साहब तव्हां हिकिड़ी होप ॾेखारी त ओबामा जे अचण या डेमोक्रेट जे अचण सां असांजे खिते में जेके डेमोक्रेट फोर्सिस आहिनि उन्हनि इनकरेज थींदियूं या हिते तव्हां जीअं चयो त इलेक्शन जेके डाउटफुल या रहियूं आहिनि या केयरटेकर सेटअप अहिड़ा जेके गॉसिप थींदा रहिया आहिनि उहे घटि में घटि डिमिनिश थींदा, पर तव्हां इहो बि सम्झो था त हिते असांजे खिते में डेमोक्रेसी सां गॾु उहे वैल्यूज़ जेके मिसिंग आहिनि, गुड गवर्नेंस जो करप्शन हिकिड़ो वॾो मामिलो आहे, उन्हनि ते बि ऐं गॾोगॾु असांजी जेका फेडरेशन आहे उन में जेके फेडरेशन जा ॿिया सवाल ऐं तज़ाद आहिनि जेके सब नेशनलिटीज़ जा जीअं लिबर्टीज़ आहिनि उन्हनि जा हक़ आहिनि, उन्हनि सवालनि ते बि थोरी अॻिभराई थींदी इन सॼे प्रेशर सां। ॾिसो न गुड गवर्नेंस या अहिड़े क़िस्म जा जेके ॿिया मामला आहिनि उन्हनि ते अमेरिकन्स जो एॾो वॾो कंसर्न, माना जेको उन्हनि प्राइम ऑब्जेक्टिव हो सिक्योरिटी जो ऑब्जेक्टिव हो त असां पंहिंजी पॉपुलेशन खे ॿियनि खे अलक़ाइदा जे थ्रेट खां सिक्योर कयूं। नंबर 1 पाकिस्तान जे अंदरि सिविलियन रूल रहे, तव्हां हुनखे जेको बि चओ पार्लियामेंट जी सूरत में या पीपल्स पार्टी जे रूल जी सूरत में, पर सिविलियन रूल जी कंटिन्यूटी रहे, पोइ भली करप्टी हुजनि पर सिविलियंस हुजनि। इहो हिकिड़ो ग्रेजुअल फेज़िस थींदा आहिनि जिन जे अंदरि हू आस्ते आस्ते मिनारिटी राइट्स खे, वुमेन राइट्स खे, ह्यूमन राइट्स खे, नेशनल राइट्स खे ऐं मुख़्तलिफ़ इन्हनि सुवालनि खे एड्रेस कराईंदा ऐं उन में ॾिसो न जेकॾहिं हू पार्लियामेंट क़ाइमु रहे थी त पार्लियामेंट में 10 दफ़ा शयूं डिबेट थी सघनि थियूं, पर जेकॾहिं पार्लियामेंट ई न हूंदी बैक टू स्क्वायर वन हूंदासीं त वरी को हिकिड़ो मेरे अज़ीज़ हमवतनो चई वेही थो रहे त उन में उहो सॼियूं शयूं लिपेटजी थी वञनि। त हाणे इहो हिकिड़ो माना ख़ुशख़बरी आहे सॼे मुल्क जे लाइ त अमेरिकन में जेको प्रेसिडेंशियल जेको इलेक्शन आहे उन में जेको ओबामा अची वियो आहे त इहो ॼण थो पॉलिसीज़ जी कंटिन्यूटी हूंदी त पाकिस्तान में सिविलियन गवर्नमेंट सां कमु करिणो आहे ऐं पेंटागोन टू रावलपिंडी कमु नाहे करिणो। डॉक्टर साहब वरी वरी महिरबानी, तव्हां अमेरिकी इलेक्शन ऐं उन खां पोइ जा जेको सॼो सिनेरियो आहे उन ते पंहिंजी इनसाइट ॾिनी। नाज़रीन, अॼोके प्रोग्राम में असां कोशिशि कई त सदर ओबामा जी चूंड जी अचण खां पोइ सॼी दुनिया ते, अमेरिका ते, ख़ासि करे असांजे खिते ते उन जा कहिड़ा मुख़्तलिफ़ हाकारी नाकारी असर पवंदा। हिन प्रोग्राम जो वक़्तु पूरे थिए थो। पंहिंजे मेज़बान जावेद लांगा खे इजाज़त ॾींदा। अला भाई।